अब अभी तक तो हमने के पढ़नी है सन कि कर्ता के एक वचन से बहुवचन में बदलेला का कइल जाला और कैसे कर्ता के एक वचन से बहुवचन में बदलल जाए। अब जौन हमनी के कर्ता के एक वचन में लोग लोगिन सब सभे सबन जोड़ के बहुवचन बनावत रहनी सन, ओके अलावा भोजपुरी में एक बहुत ही प्यारा शब्द बा जौन की जान ह। जान से भी बहुवचन के बोध होला और जान के कहाँ प्रयोग होला एके हमनी के देखल जाई और कहाँ कहाँ जान के प्रयोग होला ई महत्वपूर्ण बा। तो जब देखल जाओ जान शब्द से भी बहुवचन के बोध होला, एके ज्यादा सवाल पूछे में, धमकी देवे में, चाहे आदेश देवे में प्रयोग कइल जाला। मतलब जान के जब भी प्रयोग कइल चार कंडीशन में होई। सवाल पूछे में, जहां सवाल शर्त धमकी होए, जहां प्रश्न शर्त धमकी होए और आदेश होए। तो इस सब चीज में जब एक से ज्यादा व्यक्ति के सवाल पूछे के होए, एक से ज्यादा व्यक्ति से सवाल शर्त धमकी वाला सेंटेंस के माध्यम से कुछ कहे के होए, या फिर प्रश्न शर्त धमकी वाला सेंटेंस के माध्यम से कुछ कहे के होए, या आदेश देवे के होए, तो ओमे जान के प्रयोग होला और अक्सर ई लास्ट में होला, वाक्य के अंत में। तो देखल जाओ तो पहला जौन जान के प्रयोग बा वो सवाल में होला। अब जब सवाल पढ़ल जाई तो हमनी के पढ़ल जाई कि कितना प्रकार से प्रश्न बनावल जा, प्रश्न में वाक्य बनावल जा सकता, मतलब कितना तरह से प्रश्न पूछल जा सकता। और जितना भी हमनी के मतलब जब प्रश्न पढ़ल जाई कि के तरह प्रश्न में पूछल जाला या प्रश्न में वाक्य लिखल जाला, तो ओमे एक विस्तृत रूप से आगे पढ़ल जाई। अभी हमनी के बस ओके पहला रूप पढ़ल जा जेके इंटोनेशन कहल जाला। और इंटोनेशन मतलब जेमे टोन जौन सवाल टोन पे डिपेंड होए और फेस एक्सप्रेशन पे डिपेंड होए, ओके इंटोनेशन के माध्यम से मतलब प्रस्तुत कइल जाला। जैब जान, अब यहाँ देखल जाओ जौन पहला रूप बा जैब जान, जैब जान, तो हमें क्या होता, जान के प्रयोग होता। जान के प्रयोग कहाँ होता, वाक्य के अंत में होता। वाक्य के अंत में होता। तो जब भी इंटोनेशन के रूप में सवाल पूछे कोई तो जान के प्रयोग होला। और कब, जब एक से ज्यादा व्यक्ति ला पूछे कोई, जब भी सवाल एक से ज्यादा व्यक्ति से पूछे कोई और ओमे तब का होला, जान के प्रयोग होला। और चाहे वो इंटोनेशन में हो, चाहे जौन भी सवाल हो, मतलब जितना भी तरह से सवाल बनला सब में प्रयोग हो सकता। और ई वाक्य के अंत में होला। यहाँ पे देखल जाओ जैब जान माने अंत में प्रयोग होता। एक तरह से क्या होता कि हम एक से ज्यादा व्यक्ति से सवाल पूछता नहीं कि तोनी के जैब लोगिन कि ना जैब लोगिन। दूसर सवाल शर्त धमकी, माने ऐसा वाक्य जेमे ई तीनों हो, सवाल भी हो, शर्त भी हो, धमकी भी हो, तो में जान के प्रयोग होला। और एक से मालूम चलेला कि एक से ज्यादा व्यक्ति से मतलब कहल जाता या पूछल जाता। ना आइबो जान, इहो देखी एमे दो सेंटेंस बा जौन की तो से जुड़ल बा। तो यहाँ तो शर्त के व्यक्त करता। तो ना जइबो जान, तो इहो जान पहला सेंटेंस में लास्ट में प्रयोग होता। तब बूझ लिह जान, इहो लास्ट में प्रयोग होता, अंत में प्रयोग होता। तो पहला का बा ना जइबो जान माने यहाँ पे का हुई, धमकी प्लस धमकी, का हुई धमकी प्लस धमकी, माने ना जइब जान तब बूझ लिह जान, ना जइब जान तब बूझ लिह जान। तो यहाँ का होता, पहला में धमकी बा, धमकी प्लस शर्त प्लस धमकी। तो यहाँ जान जौन प्रयोग होला ओ भइल बा, वो पहला सेंटेंस के अंत में भइल बा। और जान यहाँ जौन कंडीशन के बाद भइल बा धमकी में, वो अंत में प्रयोग होला। ना जइब जान तो बूझ लिह जान, माने यहाँ लास्ट में प्रयोग भइल बा। और एक से मालूम चलता कि हम कितना आदमी के धमकी देता नहीं, कंडीशन के साथ एक से ज्यादा व्यक्ति के धमकी देता नहीं। वही तरह प्रश्न के साथ धमकी, एहू में कंडीशन यहाँ की का व्यक्त करता, कंडीशन व्यक्त करता। अइब जान कि हम जाए,
अइबजान कि हम जाएं, अइबजान कि हम जाएं, अइबजान कि हम जाएं। तो क्या होता कि यहाँ भी जान प्रयोग अंत में होता, पहला वाक्य के अंत में जान प्रयोग होता। और यहाँ धमकी बा मैंने पहला का बा कि प्रश्न मार्क ओके बाद की व्यक्त करता कंडीशन के मतलब शर्त के, और हम जाएं जौन बा उ धमकी बा। अइबजान कि हम जाए, अइबजान कि हम जाएं क्या होता है धमकी माने प्रश्न कंडीशन धमकी। और लास्ट बा आदेश, जब एक व्यक्ति से ज्यादा के देवल जाला तब वहां पे जान के प्रयोग वाक्य के अंत में होला। यहाँ से जा जान, यहाँ से जा जान, तो यहाँ क्या होता जान जौन बा वो लास्ट में प्रयोग होता। तो चार कंडीशन में क्या होला जान के प्रयोग होला, जेकरा से बहुवचन के बोध होला पहला सवाल पूछे में, दूसरा धमकी प्लस शर्त प्लस धमकी होए, और तीसरा प्रश्न प्लस शर्त प्लस धमकी होए, चौथा आदेश। तो यहाँ जब भी प्रयोग हुई जान के प्रयोग लास्ट में हुई, और लास्ट में भइले के बाद चाहे वो पहला वाक्य के लास्ट में हो चाहे दूसरा वाक्य के लास्ट में हो, जान के प्रयोग जब भी हुई यहाँ पे तो एक से एक से ज्यादा व्यक्ति के बोध होला। अब हम मतलब का होला, हम मने मैं होला। अब जौन हमनी के कर्ता पढ़नी सन ओके हम का करतनी, ओके अर्थ बतावतनी हिंदी में। हम के मतलब मैं होला, हमनी हमनी के मतलब हम लोग होला, तू के मतलब ये दोनों अपना से छोट चाहे अपना बराबरी वाला ला तुम के अर्थ में एक वचन के रूप में कई जाला। तोहनी के मने तुम लोग, मने हई जौन दुनबा तुम के अर्थ में कई जाला अपना से बराबरी या अपना से छोटा ला। तोहनी तोहनी के ये दोनों के प्रयोग तुम लोग के अर्थ में होला, माने एक से ज्यादा व्यक्ति। अब तोहनी लोगिन, तोहनी लोग, तोहनी लोगिन, तोहनी सब, तोहनी सबन, तोहनी सबन, तोहनी सब है, ये सब के अर्थ भी तुम लोग होला। ओके बाद रउआ रौरा, ये दोनों के उपयोग आप ला होला, आपके रूप में आदर ला होला। ये दोनों के प्रयोग आप के रूप में आप ला प्रयोग होला, माने आदर माने अपना से बड़ या अपना के बराबरी। भोजपुरी में अपना के भोजपुरी में अपना से बराबरी ला भी आपके प्रयोग कल जा सकता। और ओके बाद जब एक बहुवचन बनेला तो रउआ लोग, रउरा लोगिन, रउआ सब, रउआ सबन, रउआ सबन, रउआ सब है, इन सब के मतलब आप लोग हो जाला। रउरा लोग, रउरा लोगिन, रउरा सब, रउरा सबन, रउरा सबन, रउरा सब है, मने भी आप लोग हो जाला। अब मने ये बहुवचन हो गई रउआ के, रउआ और रउरा के बहुवचन ये दोनों हो गए। उ एक उपयोग वह ला दूर के आदमी चाहे वस्तु ला के बोध करावेला होला। उ के प्रयोग वह के सेंस में नजदीक या दूर के वस्तु, सॉरी, उ के प्रयोग वह के सेंस में दूर के व्यक्ति या वस्तु ला प्रयोग होला। एक उपयोग यह ला नजदीक के आदमी चाहे वस्तु के बोध करावेला होला। वहां के एक उपयोग वह ला दूर के आदमी ला आदर के रूप में कइल जाला। यहाँ के उपयोग एक उपयोग यह ला नजदीक के आदमी आदर के रूप में कइल जाला। अब आए एक उपयोग सामने के आदमी के सीधा दर्शावेला होला, लेकिन एक पहले अब यहाँ का बचल, अब जौन एमे लोग, उहाँ लोग, यहाँ लोगिन, ई लोग, उ लोग जौन भी लागेला ओके का होला, ओके मतलब बहुवचन हो जाला, वे के सेंस में प्रयोग कई जाला। और मतलब जब हमें उ लोग लोगिन सब सभे लागी तो वे हो जाई, ई लोग लोगिन ई सब लागी तो ये लोग हो जाई। वहां में जब लोग लोगिन सब सभे लागी तो वे लोग हो जाई। यहाँ में जब सब सभे सबन ये सब जुड़ी तो ये लोग हो जाई। अब एक अलावा आवल जाओ आए। आए के प्रयोग कब होला? आए एक उपयोग सामने के आदमी के सीधे दर्शावेला तुम या आप के सेंस में प्रयोग कइल जाला। माने आए जब भी प्रयोग कइल जाला वो सामने के आदमी जे भी हो सामने ओके तुम या आपके सेंस में प्रयोग कइल जाला। जैसे उदाहरण देखल जा, अरे जा,
माने के व्यक्त कल जाता जे सामने बाटे, जे सामने बा, और ओके अर्थ का भइल तू जा, तू जा, ऐ तू जा। एके ऐसे भी कह सकता नहीं, तू लगा के, बिना तू लगैले भी कह सकता नहीं, ऐ तू जा, ऐ जाई। लेकिन जब जाई, जा के जगह पे जाई हो गई तो उ का हो गई, आदर हो गई। ऐ जाई माने केकरा कहतनी, आपके कहतनी, आके जे अपना से बड़। ऐ रौरा जाई, एके रौरा भी या रौआ भी रौआ रौआ या रौरा लगा के भी कहल जा सकता, और ओके अर्थ आप हो जाला। माने है तीनों आदर के रूप में उपयोग हुई, है दोनों मतलब बिना आदर माने जे अपना बराबरी या अपना से छोट बा ओला प्रयोग ही हुई, है अपना से बड़ला। ओके, रे एक उपयोग सामने वाला के बतावेला ते ला कई जाला, जौन की अपमानजनक रूप में प्रयोग होला, माने केहू के इंसल्ट के रूप में कुछ कहे कोई तो रे के उपयोग कइल जाला या ते के उपयोग कइल जाला। उदाहरण, रे जो, या तो कहीं रे जो माने के कहतनी जे हमरा सामने बा, तुम के सेंस में, माने बिना आदर स्वरूप मतलब इंसल्ट के रूप में। रे तू ते जो, ते जो, या फिर एक हो जाई रे ते जो, रे तेजो मतलब तुम के कहतनी जे माने बिना जेके इंसल्ट के रूप में कहे कोई, एक तरह रे के प्रयोग या ते के प्रयोग करके कहल जा सकता। तो ई भइल कर्ता। तो हम आज कर्ता के टॉपिक यहीं समाप्त करतनी। आशा बा कि रउआ लोगन के पसंद आई। अगर पसंद आइल है तो रउआ लोगन भोजपुरिया साइको नाम के चैनल के लाइक सब्सक्राइब करी और शेयर करी। एक जितना से भी जितना ज्यादा भी हो सके ओके एक दूसरे लोग के भेजी, ताकि जो भोजपुरी पढ़े के चाहता या सीखे के चाहता वो भोजपुरी पढ़ सके और भोजपुरी के आगे बढ़ावल जा सके। तो हमारा चैनल भोजपुरिया साइको यूट्यूब पे फॉलो करी, लाइक करी और सब्सक्राइब करी। और फेसबुक पेज उदय शंकर के नाम से बा, जोना के रउआ लोगिन लाइक शेयर और सब्सक्राइब कर सकतनी भोजपुरी पढ़ेला। तो ई भोजपुरी अनुवाद के नियम एगो खोज के पहला भाग भइल, और आशा बा कि रउआ लोगन के पसंद आइल बा, और एके ज्यादा से ज्यादा लोग के रउआ लोगन शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें। धन्यवाद। जय